ଚାଲୁ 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 ଅନେକ ପଥ ଅତିକ୍ରମ କରି ଚାଲିଲି ତଥାପି କେଉଁଠି ପାଇଲିନି ସେଇ ମୋର ବାଲ୍ୟ ସାଥୀ ରାକ୍ଷା ଆଉ ତପନକୁ। ହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ତ ମୋତେ ମନେ ହେଉଛି ମୁଁ ବୋଧେ ରତ୍ନଗଡ଼ ରାଜ୍ୟରୁ ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲି ଆସିଲିଣି। ଆରେ ହଁ ତ ଏଇ ତ ସେ ଜଙ୍ଗଲ ନିକଟରେ ଦେଖାଯାଏ ଛୋଟିଆ ପଲ୍ଲୀଟି। ଆରେ ବାଃ ତା ନିକଟରେ ପୁଣି ଏତେ ସୁନ୍ଦର ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନଟି ନାନା ରଙ୍ଗର ଫୁଲ ପ୍ରସ୍ଫୁଟିତ ହୋଇ ଚାରି ଦିଗକୁ ତା ବାସଟିକୁ ମହକାଇ ଦେଉଛି। ସତରେ ସତରେ ଆଜି ଯଦି ମୁଁ କଳା ଭ୍ରମରଟେ ହୋଇଥାନ୍ତି ସମସ୍ତ ଫୁଲମାନଙ୍କଠାରେ ମଧୁ ରସ ସଂଗ୍ରହ କରିକି ସେହି ମଧୁରସକୁ ପାନ କରି ଆଜି ମୁଁ କେତେ ଉପଭୋଗ କରିଥାନ୍ତି। ଆରେ ବାଃ କି ଚମତ୍କାର ଦୃଶ୍ୟ। ଆରେ ଏଇ ଦେଖାଯାଏ ଫୁଲ ଆଉ ଭ୍ରମର ମାନେ ଗୋଡ଼ ଗୋଡ଼ ଶବ୍ଦରେ କି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ମନୋରଞ୍ଜନ କରିଛନ୍ତି। ଯାଏ ମୁଁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ସହିତ କିଛି ସମୟ ମନୋରଞ୍ଜନ କରିଯିବି ଆଉ ତାପରେ ଚାଲିଯିବି ସେ ମୋର ଗନ୍ତବ୍ୟ ପଥ। ହଁ ଏଇଟା ହିଁ ଠିକ୍ ଖବର। ফুলরে তাতে ভ্রমর রাণা কহি দে তোরি না। भ्रमर राणा कही दे तोरी ना कही दे तोरी ना हाथ महकी मन मोहिकी प्रेमर इशारा करो पाखकु राखी। हाथ महकी मन मोहिकी प्रेमर इशारा करो पाखकु राखी। भ्रमर को करू कई मना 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 कही दे तोरी ना कही दे तोरी ना। फुलारे ताते भ्रमर राणा फुलारे ताते भ्रमर राणा। प्रेम डरी रे तू बंधी सारी छु खोली कही दे भ्रमर आगे काई डरो छो भ्रमर जदि कर मना दुनियार भय करे बहाना कहबू ताको डाकी पाखको एते डरना एते डरना। मिछ दुनिया तो मिछ सपथ प्रेमर आरंभ प्रेमर शेष। मिछ दुनिया तो मिछ सपथ प्रेमर आरंभ प्रेमर शेष। दिया नहीं जमा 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 कही दे तोरी ना कही दे तोरी ना। फुलारे ताते भ्रमर राणा फुलारे ताते भ्रमर राणा। अरे मत जाने समाधि बाहित कर चले बर्तमान तो देहटा मत टे क्लांत लगे पड़ा तेबे जाए से निकट से फुला वृक्ष मूल तले कि समय विश्राम नहीं जी आउे चली से मोर गंतव्य पथे। हाँ एटा है ठीक खबर।